अउ बता। तहानी गा। हाँ, हाँ। अब मोर बेटी ला मांगिस, फेर मोर घर में रिश्ता तोड़े आइस, तोर बेटी भाग गे रिहिस, इसने वो साले पागल हे, जे रिश्ता तोड़े हे ते वो पागल हे। ओला कोन कहे रिहिस हे? वो पागल हे। एला दाऊ ला अतना भी होश नहीं हे। काकर बेटी कइसे अउ काय? दाऊ हा कथे, हाँ। तोर बेटी हा, वो हा चमरू के बेटा सन भाग गे रिहिस के। भाग गे रिहिस। कोन कथे नहीं ओला, ठाड़े ठाड़े टंगिया त मैं हा केहेंव, हाँ। सुधारे मोर बेटी वइसने नहीं करे गा। अरे, एला देख रे, अइसे कहिके हाथ पाँव जोड़िन, ओकर मय पिलाइन, हमला मारिन पीटिन अउ गुप्त रोगी मिले हमला खेद दिन। अइसे का? हाँ। अउ कोन बताइस कथे? कोन बताइस कथे? राजू नाऊ हा। राजू नाऊ हा? हाँ। अच्छा, ए राजू नाऊ के करस्तानी हे। त तेकर सेती ते मारे हस ओला। ले भाई के भाई, अब मैं गांव में फैसला नहीं कर सकता। वाह। तुमन ला माफी मांगत मैं घर जात हूँ भाई। लड़हूँ कहत हूँ, मैं का करूँ भाई? वो हाई कोर्ट में जाहूँ कथे यार। हाई कोर्ट में जाहूँ। हाई कोर्ट में हाई कोर्ट में जाही त वो पैसा दिही। पैसा दिही ना। अब ई का निपटही ते सब निपट जाही। ए। 50,000 लाही कहत हे, 5 रुपया में हो जाही भाई यार। रा, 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 मैं थोड़ा सोचा। सोच ले भाई, बीड़ी माखुर के देर लागही। रा ना ले, मुंह धोत हूँ रा। हाँ, ए, काय के छोटू? ना, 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 ना। ए मन कहत हे। ला भाई, अब चार झन के निर्णय होत हे, तब मैं कहाँ जाऊँ भाई? हाँ भाई। हाँ, हाँ। आने यार, ते कोन चारे मोला आलू बरी खवा रहिथे। हाँ, सिर्फ मतलब मैं जान रहा, इच्छा रे आलू बरी खवा रहिथे। का हो गे फूल पापा? ना, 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 ना। ले ना भाई, जो भी हो गे, त मैं एक ठन नरियर अउ 151 रुपया पैसा दे दूं भाई। वाह। अब का हे भाई? अइसे थोड़े बनथे। हैं? हैं? कतका बड़ गलती कर देस। आज काकरो बेटी के पूरा बेहे कर देस, घर ला तोड़वा देस। तुमन तोड़वाए, तुमन आ। वाह। ओहो। 3 लाख मीटिंग आज ते हा वइसे नहीं बोलते त आज वइसे नहीं होतिस। ते चुप, अब एक बात मन बाजबे। कइसे? अब मैं कुछ नहीं बोलूं। ले। तहूँ कुछ मत बोल, मैं मार खंडी नहीं तो। तहूँ कुछ मत बोल बे रे। हाँ। एक बात बता। हाँ। मैं तोला केहेंव, हाँ, हाँ। दाऊ जी के ओकर बहू हा अइसे अइसे लंदर फंदर हो गे। हाँ। हाँ। ते एक बात बता, हाँ, हाँ। तोला कुआं म कूद दे कहूँ त कूद देबे का जी? या, हाँ जी, तो वहू पूछना रहिस ना। ओहो। ये पागल हे भाई, ये औरत हे। नहीं या, त औरत नहीं होय गा। काय? मैं तोला बोले हूँ, वो रिश्ता नाता नहीं लेगा। साले, इसको खुद समझना चाहिए, इसको चंदवा को। ओहो, एला समझा घुंघरू ते। का डौका बन के पागा बांध के चल रहे तो हो जाएगा ये? हैं? ढंग से बात करना चाहिए। क्या प्यार मोहब्बत को लोग लेके खेल समझते हो? एक नंबर, एक नंबर बोला सकते हैं भाई। पागल औरत। अरे पागल पुरुष औरत। रे, पुरुष हे। ए शिवलिंग हे, शिवलिंग हे। ओह। शिवलिंग हो चाहे कहीं लिंग होय, चाहे पतोरा के लिंग होय, चाहे भूतेश्वर के लिंग होय, सबो लिंग होय, मोला कोई मतलब नहीं। सुन ना, बात हा आदमी ला नहीं, ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए है। मैं हा तोला केहेंव ना, हाँ, हाँ। ए सब मनहूस, ए बिमला, ओकर अउ ले बता, मैं तोला कुआं म कूदे कहूँ, कूद देबे का? जान पहचान करना चाहिए, काकर लड़की कइसे हे अउ कइसे हे, तोला जान पहचान के। ए साले ल डालो रे 5000 रे। ये गांव में 5000 डालो ये आदमी ला। ए राजू। ए, कइसे जी? तोर गलती होइस नहीं तो बता। ये 5000 डालो एला। अरे ये राजू। पर के बूंद में आके रिश्ता तोड़े हे। काकरो बेटी बहिनी नहीं हे का यार? अउ अपन ला बचात हे देख। हाँ, हाँ, हाँ। अपन खामिल बजा। हमें कह दे हूँ तो 500 महू डालो भाई। या। 500। अरे, ए हरे चिन्हा लक्ष्मी के, तोर करतूत के, ए देख, देखत हस, कतका के ठान पारे हे ए यार। काय? ई में फांसी होत रहिस रे, टूरी हे। त मर जाए न, मोला का मतलब हे? हाँ ना, मर जाए कभी नहीं। कहाँ हे जी वो बिमला यार? ओकर लइका कहाँ हे? वाले टिंग टिंग करथे। हमको मोर लइका क्या समझते हो? लड़की पैदा करने की हम लोगों को फंसा दोगी क्या? हैं? मोर लइका घर में हाबे गा। बुलाओ उसको। हाँ, बुला। कहाँ सटर पटर करती है? मैं बुलात हूँ, ते बुला। चुप। ए, किसके साथ लटर पटर करती है? वाह। ले ना, बुलात हूँ। ते चुप, तोला हम बनाए हैं। कहाँ रे टूरी? तोला मैं बहुत तमाशा होत हे। एक के वोट दे हमें। ना। ए खुशबू, लक्ष्मी, ए लक्ष्मी। पसंद रहिस। मोला बोल देते, नहीं भैया बोल दे रहते। तोला तरिया म ढकले का जरूरत रहिस, छोटी। मस्त कथस रे भाई। मैं अरे, ये का चलत तुंहर मन के फेर रे? आय, हमर मन के रामायण चलत हे। या। चल भाई, ओकर चला। मैं कथों गा। कैसे गा? बराबर तो पहली इतना खोजना मार नहीं पड़ना चाहिए, कहाथों। एक नंबर, you R right यार, लेकिन बहुत धुने हैं यार, ले यार। एती आ घुमा। पूरा कैसे हो? खल्ली वल्ली उधर के भैया। ए, नोनी। हाँ। बहनी दई माता। यो। का बहनी अउ दई माता कथे। मैं कुछ भी बोल सकथों मैं। या। ता उसने रही ता आघू ल नी बता दे रहते। तो कैसे होही? बहनी के। या। भैया। कौन हो? ओकर हे आ जाही नहीं तो तोरा उठा चिउड़ा दे। ते चुप, मैं तोर मन पी के जीते हों ना। ते ये चुप। कोट दे, ते चुप। ये कोट ये दे। ते दिमाग खराब। हाँ। तो उसने काबर करथो छोटी? बोल रे। का होगे? उसने मत करो गा, उसने भाभी त नहीं आए। नहीं हो जी। ले भाई, दाऊ के बहू बनी, अब मोर तो नहीं जम सके। जाए भाई, मोला कोई मतलब नहीं। महूँ एक आध झन झिल्ली भी नहीं है, देख लूँ भाई अपन स्तर से। ये बात ऐसे होना चाहिए भाई। मतलब यहू ह बिहाव करे बर हे, तेकर सेती ये टूरा सब नखरा मारत रहिस, है नी? काहे नखरा? ओहो। मोर गलती का तो? हाँ। ले। मतलब तोरो बिहाव ए, नहीं होय। चुप। सियान मन कह दे तो मोरे गलती ले हटा। हाँ, हाँ, हाँ। तब माफी मांगना है तो। नहीं, सियान मन कह दे तो मोरे गलती। वाह, कह देन कथे। नहीं, सियान मन कह दे तो मोरे गलती। अरे, अरे, नहीं रे, नहीं रे। ए राजू भाई। ओ। सियान है यार, सियान है भाई। अरे। त तुमन सियान मन कह दे तो मोर गलती नहीं होई यार। त हमन कहथन, त तोर गलती त कहथन का रे? अउ ले बता, हाँ। मैं तोला मीटिंग सकले रहे हूँ। हाँ, हाँ। अउ 50 रुपये खर्चा करेन त मोर त नहीं बोलते हो जी, तुमन ह जी। वो 50 रुपये बर? त बीड़ी माखुर पिए त मोर त नहीं बोलते हो जी। नियावा नियाव होई का रे? 50 पी जा रहे सुकर से। 50 ला छोड़ ना रे भाई, वो तो। नहीं, मतलब ते आघू ल पी डारे, मैं समझ गया। अबे, बात रे। अब एक काम करबो, हमर गांव में एला नहीं लगा। पागल औरत। ओए, एक बात बताओ, यहाँ का चलत हे तुहर? का होत हे यहाँ? पार मोहब्बत करते का जन में ठेमनू? यार, छोटू। ठेमनू ये बता रे, ए बाबू। बता। ये बता रे घुना। ए, जयराम सरपंच। साले ने इतना मार मारू। अच्छा, सुन ना, राजू बेटा। हाँ, हाँ, खुश रहो। ये है ना? हाँ। बात से। ए, राजू नाऊ, हाँ। अच्छा, काबर सकला? दिल लगा, दिल लगा, दिल लगा। बता दे। वो गरम खून है। ले बता, तू बता। ले तू बता। मर्डर भी हो सकथे गाँव। बात ऐसे है जी। का हो गया? ए मन सकला हे, तोर बिहाव के चर्चा करे रहे हैं गुड्डू। अच्छा, मोर बिहाव। हाँ। मैंने कहा था। लक्ष्मी सन। हाँ। लक्ष्मी सन। अच्छा। तोला लक्ष्मी पसंद है का? लक्ष्मी। हाँ? पसंद है धुन नहीं है? पसंद रहिस, ओला तो कैसे जानबो? पसंद है कहाथे। हाँ, हाँ। पसंद है कहा लइका। तो ओकर ऊपर लांछन लगा रहिस हे राजू नाऊ हा कि ये चमरुक टूरा सन भाग गे। हो गे भाई, लइका बुद्धि से। तो ओकर मीटिंग हो, हटावन भाई ओला। भाग गे कह रही, तेकर से। बात वो हरे बोलो, गुस्सा मत करबे बेटा। अच्छा। हाँ। मतलब ये मोर लक्ष्मी पर लांछन लगा रहिस हे। हाँ। कि वो चमरुक लइका सन भाग गे रहिस हे। ओ, सुलझ गे ना, हो गे ना, वाह, यहीं से, वाह, मोर लक्ष्मी पर लांछन। ए, ए राज, ते काबर मारथस जी? वैसे भी एकर फटे। के उसे बोल दिस यार। अरे एकर ऐसे भी फटे परे हे रे। का हो गया? पूरा देखना यहाँ, देख छर्रा कटोरी। एला तो मैं जान सहित मार दूं आज मैं। मार साले कुटहा ला, मार खा खा तक राहत घलक हो गया। मारो। अब कब तक मैं तो रहे करूं भाई, मैं कल मारो। देखो भाई, मैं चार झन से यही निवेदन करत हूँ, मैं मीटिंग में आ हूँ। आय हस। अउ मोला मीटिंग में मार दिस मोला। हाँ। मतलब मोला मीटिंग में मार दिस, मतलब चार झन ला मार दिस। मतलब बीच में मार दिस, मतलब चार झन सियान ला मार दिस। मार दिस। एला 4000 डांड़ो। या। डारी। काकर गलती हे? ए, पढ़े लिखे मत समझ। का हो गे? गाँव के मीटिंग ला नहीं जाना। ए, मोला चार झन में मार देस, मतलब ते चार झन में मोला सियान मन ला मार देस। बे मोला मारे तो सिर्फ तोला मारे। ए! अउ गलती तैं करे हस, सियान मन नहीं करे। वाह! ओए, बे मत का बोलत हे? मोला चार झन में मार दिस, मतलब चार झन सियान के में चार झन सियान ला मार दिस। एला 4000 डालो। मोला अउ तोला? अउ मोला 151। या। अच्छा चतुरा जी ना। चार झन में कैसे मार देगा यार, ये बता। तो कैसे गलती करे यार? तो गलती करे तो मार देगो क्या यार? ए राज, मोर बात ल सुन बेटा। ए ले, बात ऐसे 4001, 4000 गलती भले ये करे। हाँ। गलती भले ये करे हे, तो तुम कैसे प्यार मोहब्बत मार दोगे कि यार? ते बिना मतलब के लक्ष्मी पर इल्जाम कैसे लगाए? कैसे लगाओ? तो चार झन में मार दे, मतलब सियान मन ला मार दे। तो ते खुद वैसे काम करे तो मार नहीं खाबे, मार के लेके के काम करे हस? तो चार झन ला मार दे, लेकिन मोला इसने नहीं मारे जी। अरे! मीटिंग में आए ए हैं। साले को समझाओ यार, चार अक्षर पर ओए, तोर सकल टानी तो इतना मरी मारूं ना, आज बता दो, सोच ले। ए! ओए, उंगली नीचे करके बात कर। जा यहाँ से, जा, जा। कि प्यार करता मतलब इतने इतने टाइप के मार देगो या बेदर्दी टाइप की है। अबे, अब अतना इमोशनल अत्याचार। अभी तो बड़ा ताव में बात करत रहे। ज्यादा गुण हानि करे हे जी। अरे गाँव इस तरह 4051 डालो यार, ये ला यार। ये ओकर का रखो उधर। ते शहर में पढ़थस ना तो शहर गिरी गाँव में मत झाड़, समझ गए? तो ते कैसे बिना जबरन के मोर लक्ष्मी ऊपर इल्जाम लगा के वो काकर सन भाग रे? लगाओ। ए लगाओ तो ते कैसे चार झन के सामने मोला मार देबे? ते हा तोर बाबू कर जा रे। यार, समझाओ यार एला। ये साले मोर दोस्त हो, साले मुहिल मारथस रे। चार झन में कैसे मेरे को मार देगा? ते तिया, अब फैसला होही, का होही? त ओकर फैसला कैसे करना हे, तेला तई बता। का फैसला करो? अउ का फैसला करो? अउ ले भाई, तुमन कहात हो त मोरे गलती या। ले हटाओ। कहात हो त कथे। तो सरासर गलती हे राजू। अब मैं सहन करे नहीं सकंव रे, अब बोलहूं। ये साले बहुत मोल ठेसे हे रे। तोला तो ना, ये गांव में तोर नौकरी हे खतम। ए सरपंच महोदय, अब मैं बतात हूं पूरा बात, हाँ, का होइस, कैसे होइस तेला। हाँ। ए टूरा साले मोला रोज एक ठन गोवा पियाए। गोवा पियाए? हाँ। वैसे का? मोर दोस्त, मोर यार, मोर फ्रेंड, हाँ। मोर बचपन का प्यार, कही कही के। अब महू साले कनी लबरा बानी के आदमी। तहूं ओकर सन भुला गे। ओकर सन भुला गेंव जी। अब ए मोला किहिस भाई। त सइघो पिया, धुन आधा ल पियस। दोनों झन 50-50 मारन गा, मारे बा। हाँ। त एकर सन मन म वहां पी के नशा के चक्कर में भाई, एक दिन ये साले ह मोला किहिस। कैसे? मैं ह भाई, ए टूरी ल बिकट प्यार करथों यार, मैं एकर बिना रह नहीं सकूं। या। अब महू तो ओकरे ल पिए रहे हूं। हाँ, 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 तो ओकर साथ देना जरूरी हे कि नहीं? जरूरी हे। जेकर पियो तेकर गाव जी। हाँ, हाँ। सही बात नहीं? सही बात। त ई बात 2000 डांडो। अबे, अब मोर दिमाग खराब हो गे त चुपचाप रहू कर, महू ठेस होही तन तोला। ए किहिस, ओ टूरी ल मैं अब बिहाव करूं। त मैं केहेंव तोर असन मैं छर्रा बरे कहां पटही रे? अबे चुप, मैं कहत हूं, ये बात बतात हूं तुमन साफ सो, ये लड़की ल मैं बदनाम करे हूं ना गांव में, बदनाम करे हूं नहीं, सब हाथ ऊपर उठा। गलती का करे हो? हाँ, गलती करे हो। ऊंचाओ ना, चल, मैं लइका ए टूरी ल राखे बर तैयार हूं, मोला सौंपो। ए! सौंपो। ए! ए! मैं राखे बर ये लड़की तैयार हूं, मैं बदनाम करे हूं ना, मैं लड़की राखे बर तैयार हूं। कोई प्रॉब्लम हे कोई ना? ले बात। अबे, मोला प्रॉब्लम हे। ए राज। ले ना भाई, मैं गलती अरे यार, मोर बात ल पूरा होन दे रे। ए, अरे उसने नहीं बने रे राजू। सुन ना सियान, त ओ लड़की ल मैं बदनाम कर, ओ लड़की ल मैं राखे बर तैयार हूं, तुमला का प्रॉब्लम हे? मैं तो, मैं राखे बर तैयार हूं। अरे बहुत प्रॉब्लम हे, ते का बात करथस? त मैं तो लड़की राखे बर तैयार हूं। कहां रे वो टूरी हरे? वाह। आओ रे। वाह। ओ। अरे यार, ए राजू, दे यार। त मैं तो लड़की राखे बर तैयार हूं, तुहन मन के का होथे? मैं पूरा बात बता तेला, सुन ना। गलती हे यार? वो लड़की ल मैं राखे बर तैयार, तुमन ला का प्रॉब्लम हे? ना ये लड़की राखे। वइसना नहीं बने रे। ना लड़की एकर बर जाए। सुन। जाए। काबर जाही जी? ये मन नहीं माने। बड़े बड़े मेछा हे ओकर। बात ऐसे हे भैया। कैसे? लड़की हा एकदम ना साफ मन से पूरा एकदम सती सावित्री जी। सती सावित्री। ए साले गोवा पी के साले कुछ भी अनसन बोल दे हे। घोनघोटा। घोनघोटा। एकर सन में महूं हों भैया हो, लेकिन मैं आज अपन पाप ला सही बोल के धोवत हों। हाँ। सुनो, लेकिन मोला मत डांटो भाई। त मैं तो राखे बर तैयार हों का? ते ह का राखबे रे? सौंपो। ये हा किहिस कि चमरू के टूरा सन भाग गे हे। ई हा। हव। ई भड़का हे। लेकिन ए लड़की के चरित्र में कोई दाग नहीं है भैया। हाँ, हाँ। हव। एला ना ए राजू नाऊ अपन मन से बना के बोले हे। ए सब राजू के हे। अब एला साथ में दे हूँ। लेकिन ओला ना ज्यादा तैयार वाला सौंपो न जी। गाँव वाले मैं सौंपो, का प्रॉब्लम हे तुमन ला? ए सौंपो नहीं, ए डहर चार ए साफ साफ बता कि तोर गलती हे धुन नहीं, तेला बता। गलती स्वीकार कर। स्वीकार कर। मोर सन तुमन नी सको कहिके बोल दो भाई। या, हमन जब मैं गलती करे हों, लड़की राखे बर तैयार हों, इकर का फाटत हे ले बता। तुमन बताओ ना जी, ये लड़की ल मैं बदनाम कर सकों अउ राख नी सकों का जी? त सुन, लड़की राखबे। मैं राखहूं, चल। ओकर दाई ल घलक राखबे। तो बता। आओ, ठीक हे, अब बता, दोनों झन राखबे? अरे, ते बता, दोनों झन राखबे कि नहीं राखस? मैं काबर राखहूं ओकर दाई ल का? हाँ, हाँ, तो लड़की नहीं मिले ना भाई साहब, हटा, बात खतम। ले हटा, बात खतम। हाँ, फिर तोर गलती स्वीकार करे तिया, चल। कैंसिल, मैं भाई के गांव में शिकायत नहीं हों, खतम बात। तो भाई के तो एक गांव में काम नहीं कर सकत हे। नहीं रहा, ले हटाओ। अब ते ओकर दाई नहीं राख सकूं कथस, एक झन बिचारी मोर हे पुठी, ले भाई के भाई, तुंहर गांव में काम नहीं। अब ये नवा दादर का, वो छुरा बुलाक पे तोला नहीं मिले कोनो का। अउ ले न मैं जात हों, तुम जावे भाग। और सब भाग दे। ए, कोई बात नहीं, अब मैं तो पूछा क्यों? ले खतम, मैं जा। या। तो तुमन तो कहा दादर गांव मत आओ, मैं तो काली बिहानिया ल मत आबे कहे ना हे जी। वाह। मैं नहीं रहूं ले। तो हमार दादर गांव में थूकबे रे। ते का तू मन दू चार झन सियान। काबर थूकत हस हमार दादर गांव में, इतना मार ते उठ, ते उठ तो। ते का बोले मोला? वाह। ते का बोले मोला? ए राजू भाई, सुन ना भाई। तोर सन बोलना भी बेकार हे भैया। त ते काबर बोलथस मोला? मैं तो महोदय छोड़ देंव। अरे कुकुर ह काट दे हे, रुक ना जी। ऐसे का? तुमन मोर से नी जीत सको, मैं बतात हों। ए एक ठन मार डाले ए मन जीत के बताए। करा नौ में। ए राजू। बताओ रे, अउ का गलती हे रे मोर? ए भाई राजू, तोर कोई गलती नहीं हे। ते आ ना जी, ते मंच में त आ भैया, ए घर में त आ गा। तो मोला सम्मानजनक नहीं बोल सकते? तोला हार पहिनाबो भाई, ये दा, मोल ल हेर के तोला पहिनाबो। अभी समझे घुंघरू। चला। ए का जानी रे? दादा टाइप के आदमी हूँ। ए सांड देवता हे, सांड हे। कहीं छोड़े जी। आओ महाराज पधारो। बुलाओ रे मरखंडी मन ला रे। ए भाई, अब जैसे भी होगे, होगे यार, बात ल मत बढ़ा भाई राजू। का बढ़ाऊं यार, ये बोलथे आदमी यार। दादा का मत देव नहीं यार, बोला। का मतलब है? ओह, पिखाता रहे हो तो कुछ भी बोल देथे हो, का जानी हो। पिखा के चार झन सियान में किसी को मार देगा कि नहीं मारे यार, कब मारेगा? हम फटक ले मार खान, हमर आत्मा कतका जलथे ते हम जानबो। मैं समझ सकता हूँ भाई। ते मार खाबे, ते जानबे। हाँ भाई, ठीक बोलत हस का, काका। बात ऐसे हे जी, अब लंबा चमड़ा लगे, कोई बात अब नहीं बने भाई। ते ह सुंदर, अपन गलती स्वीकार कर, अब ए टूरी ए टूरा के बिहाव कर, तोर हाथ से होही अउ सब देखही। चल, का बोलथस? चल, सोच समझ के बता जल्दी। कहाँ हो मातेश्वरी हो? ए बिमला, सामने मा। ए, ए, चोटी मुसवा बा। मनोराज, चोटी मुसवा करत हे। चोटी ओटी मत कर भाई, भड़क जथे रे। एक बात बता। काहे? बोले लटर पटा चलत हे तुमन में। मोला नहीं बता रहे थे भाई। अब आपसे अबे तो शहर चल दे रहे हों जी, तो तोला कते कर बताथे हों? पढ़ाई बर शहर चल दे रहे हों, आज ही आत हों, अउ देखत हों तो यहाँ पूरा सकलाय हो तोर ऊपर सब। कोई पढ़े नहीं जाते ते आज तो लक्ष्मी नियत नहीं लगा। कथे रे, पढ़ो मत गढ़ो कथे। गढ़ो। अरे प्यार। धोंधो हो, या लोग लेके प्यार महल के खेल समझ हो रे। नहीं, त ते पढ़े ना सकते। झापड़ दूंगा नहीं, तेरे को प्यार महल से याद आ जाए। ये बात। इसको समझाओ रे घुनारू। क्या समझ अच्छा, मोला एक बात बता, ते नऊ अस तो तोर मेछा मन ला नहीं काटथे जी? अरे वो मेरे को पहचान है रे। मेछा काटो को अंदर को कैसनो काट दूं, तेरे को क्या मतलब रे? मैं तोला कुछ नहीं बोला। जाओ दा। चल। ए, चुप रह। चल भाई, चल। चल, सुंदर लइका मन के बिहाव विहाव करा। ए टुरी, तहूँ कैसे गुरी गुरी देखथस रे? ऐसे उघार रे। हाँ। ले। करहूँ करन गा, करहूँ तो हनन तब। तोर अतका सुंदर चेहरा हे रे। नवा बहू गा, नी उखारे। हाँ। भारी अपन चेहरा में गुमान हे। त कैसे दू दिन होई सरहा मा सो जाबे। ले, लावे। अब मोर माला ल दे भाई, है दोस्त। हो गे यार, है। वाह, 60 हो गे रे। ए लड़की हरे ना? हाँ। ए दिया। त मोर तनी तो एको कनी कहीं ऐसे। इही लड़का हरे ना? हव, इही लड़का हरे महाराज। अब ते महाराज के रोल करत हस यार। एला पूजो एला। एला? हाँ। रहा दाना वाना चाबही तब बनही। एला देवारी के दिन कोठा म दे दे। अरे, वहाँ देखत हस, ओ दे, ऊ कर चबवावे। मैं मुर्गी बकरा नजर आता हूँ। ए! अरे यार, ते हव, हम कीरे ना सहेज के थोरे कहा ए, बोल रे, ले, टेंशन देते आदमी है। ये आदमी जानता साले मैं छर्रा लगते ते। क्या मेरे आइटम को शादी कर रहे हो, मेरे आत्मा कितना जला, तुम क्या जानो? ये बात जी, ये बात है, कल्पत है ना यार, यार। एकरा घोंघी खाने वाले। चल भाई, अब ते महाराज कथन यार, हैं? चल मंत्र वंत्र पढ़। एती आ। आना बो कर दई। ए वो। काई? कहूँ हा, तुँहर गा सियान कतका दिन के रेंग दे रहिस हो? वो तो मोर जवानी च में चल दिस गा। जवानी च में? ता दाई। ए, पेटलू तोर बा सेट कर दे। एक दू दिन में रख लेबे जी, काय होही? अरे यार। बिहाव ला? हाँ। अच्छा, मैं महाराज हों ना। हाँ। एती आ बाबू। चला बाबू। ए दई, तिही हरे जी लड़का। एक हाँ बताऊं मैं। त मैं महाराज हों त नहीं पूछूं रे। हाँ, हाँ, सही बात। यही लड़का है ना? हाँ। तिही हरे जो लड़की। हाँ, हाँ। ओतकी ला जानथों रे चेचकी मुरई हो। चलो। एती आवो, ए! ए कोन रे ढंढना? ए फटाका। ए! एती आ। ई तो लड़की ना, कन्या पक्ष ये इधर है, टूरा मन सन गेजर गेजर करला हस। पुरुष पक्ष एती आ। एती आ रे, चक ओती जाक लाइन दे थे, चक चक ही है। ए घुनारू। ओए। एला तोर बा सेट कर। हाँ, एक नंबर बोले भाई, ए, दिल खुश हो गया। आ ना रे, इकर बगल में रे। यही लड़का है ना? सन हमरो मन के भाव। ओ मंगल भगवान सुनो मंगल ध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरी। लड़का का नाम? लड़का का नाम राज। राज। प्यार से राजा। लड़की के नाम? लक्ष्मी। लक्ष्मी। नी बने का महाराज। ओने भारी छटाना मार दिस भाई। देखो रे बहू। तोर का नाम है बाबू? अरे राज तो किहिस जी। राज। कस नोनी, तोला लड़का पसंद है? हाँ, पसंद है। मैं नहीं जानत हूँ। पसंद है तेला सब ला जान। कस बाबू, तोला लड़की पसंद है? हाँ, पसंद है ना। ओतके ला जानथस रे खेड़हा मुरई। त काबर पूछथस जी? जान ले यार मंत्र पंडा। ओ मंगल भगवान सुमंगल मंगल पुंडरीकाक्ष मंगल कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, तूने नहीं जाना। कर्पूर गौरम करुणावतारम संसार एक नंबर मंत्र, दिल खुश हो गया यार, क्या बात है। हाँ। सात जन्म तक अलग नहीं होय रे मना गऊ। वाह, हाँ। क्या बात ले चल, ते लड़की हरस ना? हाँ, होगा। ये बात, एक काम कर बाबू। हाँ। क्या हो गया? तो जूता ले उतार। ए, मैं जूता नहीं है रहा हूँ। अरे दूल्हा डउका मन जूता पहिरथे नी ला। हमारे जूता उतार नहीं चले यार। चल हेर रा जूता ला। हेरवार, एक महाराज का गुनार। यार, किसे कर बे, बात ला समझे कर। जूता ल उतारो। ये जूता मैं पहनहूँ अउ। ए, का खूंद के आने, का खूंद? का खूंदे, छी रे। ले चल। ए, लड़का पक्ष वाला कोन हरो जी? वो टूरी ल देना जूता ला। ए लड़का, ए जूता के 4000। 4000। 2000 महाराज के, 2000 ओकर सारी मन। सारी के, और ओकर सारी ल दे। संपन्न, जूता संपन्न, धरो रे। हाँ, धरो रे, एक एक ठक रे। हैं? सारी वारी नहीं हे कथे, यार, कर तो। जूता ल उतार दे रे। हव। चल, तोर पैंट ला उतार। वाह। कइसे पागल महाराज होथे का तो? मैं कइसे पैंट ला हेर दूं जी? हमर में धोती चलथे यार। त उसने नहीं बताथे महाराज। चल, तोर उतार। ए, अभी धोती होती नहीं हे। ए, निपटान महाराज, अब कइसे करबे? शहरी वाला अब आजकल के फैशन हे। शहरी? ओकर 3000 लगही। ले, ठीक हे, दीही। लुटैया जी महाराज नहीं होता उसने। हाँ, हाँ। नरी, नरी, नरी। हाथ लाओ। हाथ लाओ। इधर इसमें खुसेरो। उसमें असोड़िया सांप में खुसेरो। इसको प्यार से हेर के अपन अपन ढेंसू में डारो। काट ना उन्हें। चलो। धर। धर महाराज के हाथ से। कतका वाला माला जानथस? नहीं हे, 40 रुपये वाला हरे। 40 वाला नहीं हो रे, 10 रुपये वाला माला हे। ये हे सोन के माला हे, देखत हस? सुन ना, ये कतका के माला जानथस? कतना के? वो 10 रुपये वाला माला हे। माला हे। कतनो के हो रहा हे, शादी हो। लंबा कहानी, ते सुन। बता। हमर घर देवारी में, मैं ह मोटरसाइकिल में एला पहिनाए बर लाने। पहिना के एक साल होइस ना, तहन फेंक देंव। फेंक देंव ना, तहन हमर घर लइका मन ह ओला धर के लान लिस। ओकर बाद हमर मोती नाम के कुकुर रिहिस, ओ कुकुर ला पहिना देंव। ओ कुकुर ह दूसर सन भाग गे। भागिस ना, त ए हार ला हमर घर छोड़ दिस। त हमर घर एक झन गदहा ल पहिना, हमर पड़ोसी गदहा बेचे सिल लोढ़ा, हाँ, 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 हाँ। ओ गदहा ल पहिना देंव। ओकर गदही दूसर सन भाग गे। भागिस ना, त ओकर विलाप में मैं अब कोई ल नी पहिनांव, अइसे केहेंव, जब तक प्यार करने वाले गदहा नी मिलही ना, तब तक ये माला ला नी पहिनांव। चल ठीक हे, मिल गे। तब ये गदही गदहा के रूप में मन मिल गे। काय नहीं ये गदही गदहा? अरे वो कहानी बता, तू मोला थोड़े कहा था। छोड़ो नहीं यार। चल। तब ये गदही के रूप में मैं मिल गे, ओहो। अउ गदहा के रूप में ये मिल गे। लखन सिया रामचंद्र की। चल, चल, ये ला धर। अब ये दे, ये 1.5 लाख के हार, हीरा मोती पन्ना से जड़ित, पंचतंत्र से सुसज्जित। चल गा, मंत्र वंत्र पढ़ा बस। 1.5 लाख के हार। हाँ ना जी, एकदम अब अस्कट हो गए एकदम। ओम मंगल भवन विष्णु मंगल गुरु मंगल पुंडरीकाक्ष मंगल। ओम भूर्भुवः स्वः सत्त्वाशीति नब्बे 100, 200, 300, 400, 500। हिदम गायत्री हिदम नमः। एक दूसरा के घेचौरा में हार ला डालो। डालो। आप मन ला जोरदार ताली बजाना हे। जोरदार। ताली बजाओ। हाँ। ताली बजाओ ना वो। ए लड़का के पाँव पड़ ले। एक काम कर बछरू। काय? तहूँ ए लड़की के पाँव पड़। तू तो पागल महाराज हस यार। कोन अपन बाई के पाँव पड़थे? अरे पाँव पड़े लागथे चार झन में। अरे ई मन तो काली, ई मन तो दुर्गा हे रे। कइसे नहीं समझा? अब महाराज का तोला मना दाई, का तोला मना। ले, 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 परत हों। महाराज का तो हो। वाह, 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 वाह। ये बोल दिस मतलब पर देबे। नहीं, महाराज का दे तो। देख महाराज। कुआं म कूदे ल कहूँ कूद देबे का रे? इसने पाप नहीं करवा भाई। महाराज के पाँव परो। महाराज के पाँव परो। खुश रहो, खेलो कूदो, कुआं म कूदो, नंदिया म कूदो, जजरंग जजरंग, डोकरा हो पट पट ले मर जाओ। अब बिहाव हो गे महाराज। मड़वा वड़वा घलक नचा देना था एक दू ठन। हेलो। मोरो पाँव परे ही नहीं रे, एती आव रे। एक घाव अउ महाराज के पाँव परो। महाराज के पाँव परो। अरे आव ना रे। एती आव ना रे। अउ ओकर चेला घलक परो। एती कहाँ हे? आव, आव, मनीष, गौतम। ए वो। चल भैया। नहीं, पाँव परो। बिमला भौजी। अतका फटत ले काबर मारथस? हाँ, एक घाव बने पोटार ले। एक आध दू झापड़ दे रहिते डार्लिंग। देख भाई, मोर से कोई गलती हो जाही भौजी, माफ कर दे। ए घुनारू, ओए। मोर साथ ल नी दे भाई। जय हो, जय हो, जय हो। सत साहेब। ए, हेलो। ए, ए, भैंसासुर। हाँ, हाँ। महूँ ल माफी कर देबे भाई। हाँ, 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 हो गए। ए वो, माफी नहीं करबे ते सेटिंग मीटिंग हो जाबे भाई। हेलो। लेड़गा नहीं तो। चल यार, मड़वा नाचबो। वो बहुत ही हो गया। उपाय कथों घुनारू। कैसे भाई? तरी पतोही ऊपर कुरता, अउ रही रही के आही मोर रानी, अउ तोरेच सु